girls with the music हो जाके कानपुर आया तू खबर पक्की वे अकाल फिरदा तू किदा डब नाल चक्की वे हो जाके कानपुर आया तू खबर पक्की वे काल फिरदा तू किदा डब नाल चक्की वे सदा लियो चुप हो जाऊं चुप जीने जट्टा तेरी तोड़िया हाँ ले लिया तू जट्टा पास तौल चोरी दा दस की दिलानी रब नाल पौड़िया किदे नाल चले तेरी लाग डाट वे दस की दी रह गई उम्र थोड़िया ले लिया तू जट्टा पास तौल चोरी दा विच अज तीजा चौथा गेड़ा आया हाथी वाली चाल तेरी गड्डी तुरदी हाँ लाल अख वैरियां नू मारे दब के काली काली नागणी हड्डां च खुर गई उन्हां विचों होना कोई फेर उठिया पहलियां ते जेड़े जत्ता कीते माफिया मीडिया नू नवी कोई न्यूज़ मिलूगी शाम तक अज पूरे पूरे चांसिया हासा वे कहंदे अद बहोना जट नू जीने ना स्कूले कदे मंगी सौरिया हाँ ले लिया मैं ला दू खूंदी सब सोहणीए नवा लुकड़ लियांदा 2 लाख दा तू चल मेरे नाल तां सही ओए सफर लंबाए बंबे तक दा 10वीं च ले कब जे 10वीं च ले कब जे ते तू आशिकी च गब्बरू नू परखे लोकां दा दिमाग चलदा ओए चल दे यारां दे दबके चुप रह के सड़ी जांदा आ बिल्लो दस क्यों मचाउणा फिर शोर नहीं देखी तू चंगारी बलदी ओए आउणा हले गब्बरू दा दौर नहीं ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਖੰਮਾਂ ਨਾਲ ਖੈਂਦਾ ਫਿਰਦਾ ਹਲੇ ਬੱਲੀਏ ਉਮਰ ਦੀ ਥੋੜੀਆ ਉਹ ਜਿਹਦੇ ਨਾਮ ਤੇਰੇ ਵਾੜ ਜਿਹਦੇ ਚੱਲਦੇ ਜਗਾੜ ਬਿੱਲੋ ਯਾਰ ਤੇਰਾ ਵੈਲੀਆਂ ਦਾ ਮੋਹਰੀਆ ਉਹ ਜਿਹਦੇ ਨਾਮ ਤੇਰੇ ਵਾੜ ਜਿਹਦੇ ਚੱਲਦੇ ਜਗਾੜ ਬਿੱਲੋ ਯਾਰ ਤੇਰਾ ਵੈਲੀਆਂ ਦਾ ਮੋਹਰੀਆ ਲੱਭਦੀ ਨਾ ਥਾਂ ਵੈਰੀ ਨੂੰ ਜਿੱਥੇ ਅਗਰਾਰੀ ਤੇਰੀ ਅੜੇ ਜੱਟਾ ਲੱਗੀ 452 ਤੂੰ ਤਾਂ ਟਿੱਚ ਜਾਣਦਾ ਹੈ ਵੜ ਜਾਣਾ ਵੈਰੀਆਂ ਦੇ ਘਰੇ ਜੱਟਾ ਵੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਹੋਣੀ ਚਾਹਦੇ ਤੇਰੇ ਵਾਂਗਿਆ ਹੱਲ ਦੇ ਜਵਾਕ ਬੜੀ ਫੀਲ ਚੁੱਕਦੇ ਐਂਟੀ ਉੱਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਸਪੋਰਟ ਤੇਰੀ ਆ ਲਾਈਵ ਹੋ ਕੇ ਉਹੀ ਕਲਾਕਾਰ ਬੁੱਕਦੇ ਹੋ ਕੇ ਆਵੇ ਤੂੰ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਲਿੰਕ ਬੋਲਦੇ ਹਾਂ ਜੱਟ ਮੇਰਾ ਪੂਰਾ ਟੌਰੀਆ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਸ਼ਹਿਰ ਚੋਂ ਕ੍ਰਾਈਮ ਦਾ ਖਾਤਮਾ ਚਾਹੀਦਾ ਤੇ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਹੱਦ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਥੋੜਾ ਮੁਸ਼ਕਲ ਹੈ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਕਿੱਦਾਂ ਕਰੋਗੇ ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਕਾਲ ਹੈ ਮੈਂ ਜਾਣਦੀ ਹਾਂ ਜੋ ਇਹ ਕੰਮ ਕਰ ਸਕਦਾ ਪਰ ਉਹਦੇ ਲਈ ਮੈਨੂੰ ਸਪੈਸ਼ਲ ਪਰਮਿਸ਼ਨਸ ਦੀ ਲੋੜ ਪਊਗੀ ਹਾਂ ਲੈ ਲਿਆ ਤੂੰ ਜੱਟਾ ਪਾਸ ਤੌਲ ਚੋਰੀ ਦਾ 10 ਕੀ